जल्दी मुलाकात है तो नया तेवर के साथ। दिस इज माय चैलेंज टू यू रणधीर श्रीवास्तव। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। तो आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म विजयी भाव के ऑफिशियल ट्रेलर के रिव्यू, जो नाम आप लोगन के देखेंगे में है यश कुमार मिश्रा, चांदनी सिंह और तनुश्री। जी हाँ, एक ट्रेलर लगभग 1 महीना होखे वाला बार रिलीज होला। यशी फिल्म्स यूट्यूब चैनल पर रिलीज भय रहे और ई जोन फिल्म बा एकर जो निर्माता बाड़े ऊ बाड़े चंदन सैनी जी, डायरेक्टर बाड़े रंजीत पटेल जी और जोन कहानी बा ऊ लिखले बाड़े राजेश पांडे जी। तो स्टोरी आप लोगन के बता देतानी जो कि ट्रेलर में हमरा समझ आयल कि एगो लड़का रहेला, बचपन से ही बिजनेस करे के शौक बा और बड़ा होला के बाद में कोनो कंपनी में जाला। वहाँ उ कंपनी के समझावेला कि आपके सिस्टम 1/1 चलेला, हम एकरा मल्टी चेन सिस्टम से बानम और एके 500 करोड़ के टर्नओवर तक ले जाएम। तो आप लोग जानबे करेनी जैसे ही बिजनेस में एंट्री होखेला तो दुश्मन भी बढ़ जाला। तो वही तरीका से एकरो दुश्मन बढ़ जाला, वही बीच में एकर शादी ब्याह भी होखेला और जौन बॉस रहेला ओकरे साथ एकर दुश्मनी हो जाला। काहे से कि ई शायद खुद के बिजनेस आपन स्टार्ट करे जाले, तब और भी ज़्यादा दुश्मनी गहरा हो जाला और दुश्मन के संख्या बढ़ेला। तो उहे पूरा कहानी के ऊपर ई फिल्म के गढ़ल गईल बा, जैसन कि ट्रेलर देख के समझ आ रहल बा। एकरा अलावा एकर शादी तो होइए गए रहेला, साथ में एगो असिस्टेंट से भी ओकरा प्यार हो जाला, असिस्टेंट ओकरा प्यार करेली। तो ई एगो अलग मामला बा। बाकी आप लोगन ट्रेलर देखनी कि ना देखनी ज़रूर बताएं। यशी फिल्म्स यूट्यूब चैनल पर लगभग 14 फरवरी के ई ट्रेलर रिलीज कैल गए रहे। अगर ना देखनी तो जाके देखी, अच्छा कॉन्सेप्ट बा। बाकी लव स्टोरी तो हर भोजपुरी फिल्म में आप लोगन के देखे के मिल जाए, जो कि ए में भी देखे के मिल रहा बा। गाना भी बा और एक्शन भी बा, थोड़ा बहुत कॉमेडी भी हुई। बाकी बिजनेस वाला फिल्म बा, आप लोगन के ज़रूर देखे के चाही जब भी रिलीज़ होके। तो ऐसा ने भोजपुरी फिल्म के ट्रेलर के रिव्यू देखे खातिर न्यूज़ चैनल के सब्सक्राइब कर ली और बेल आइकन दबा के सारा नोटिफिकेशन ऑन कर ली। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। अगर ये वीडियो पसंद आयल बा तो एके ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।